ले भाई, इसका नाम का तो काम सुत्या ही सही बे। सुणै है? क्यों रे? सर दुखै मेरा। पड़गी बहाना लेके ने। सिर दुखै तेरा? शर्म तो आंती नहीं होगी थोड़ी मोटी भी। ले, म्हारै तो बस है ही ना, गेट तै बाहर पड़ी है। कदे तो सीरियस हो लिया कर, झूठ ना बोलती, कदी माथा पाट्या जा है। आड़ै कौन सा माथा लाग रहा तेरा? माथा आड़ै हो सै। सिर दुखै नू कहूँ मैं। हाँ, फिर आड़ै भाषा में ढंग से बता दे, सिर दुखै है मेरा। गोली पाणी ली है कोन्या? कोना ली गोली गाली, तम ना ल्या दो, कोना पाई आड़ै। एक बात बता, तन्नै सल्फास की गोली ल्या दूँ, पंडा छुटैगा? हाँ, तू तो चाहवे नू है, मैं मर ज्या और फिर तू दूसरी लियावे। ना बेटा ना, तेरी छाती पर नुआ दाल मूंगूंगी मैं। इस लुगाई का बोलणा देख लो, क्या बोलण लाग रही है? खसम ने बेटा कहना रे, शर्म तो ना आंदी होगी थोड़ी बहुत तो? तन्ने भी शर्म नहीं आंती होगी? ये औलाद ने तेरा बाबू पालैगा, मन्ने तू सल्फास की ल्या के देण लाग रहा। साची बता दे माणस, बाहर चक्कर चालै है ना तेरा, ज्यां तै मारै है ना मन्ने। छोड़िए एक बारी। खामखा कड़ा खा लेगी सुबह पहली आड़ै, माथा खराब करण लाग रही। खा लेगी कड़ा। नू तो कहण तै गया, ले लुगाई, तू गोली ले ले, ले तन्ने चाय की कॉफी दे दूं मैं बणा के। अच्छा, तेरा सिर भी दाब दूं? दाब देना। तेरी घेटी दाब दूं। ओए रे। पंडा छुटैगा ढंग सिर तै। मैं वो घेटी ती ना पहुंच जाइए। एक काम कर, खड़ी होके चाय घूंट बना दे, मन्ने खेत में जाणा सै। मेरी आसंग कोना। ले भाई, एक बात तो सुन, लुगाइयां पेट दर्द, सर दर्द अर पैरां की भड़क, अल्ट्रासाउंड, ईसीजी, क्यां में कोनी आवै? क्यों ये बीमारी ना होंदी? तन्ने तो ना मेरी सदाए बीमारी भाने लागी, तू क्या कदे सीरियस ले है मन्ने? खड़ी हो ले, नेका तो ले बैठेगी अड़े, खामखा प्रसाद मिल जाए सुबह पहला। हाँ, तू तो दे देगा मन्ने प्रसाद, सुनी ना जाणिए, आगे पाछे कुणबा मेरा भी है। और लाइए एक बात, मेरे भाइयां ने बुला के तेरी देही का तांगा तोड़वा दूंगी मैं। बुलाण जोगी रहोगी जद ने, टेटवा बोच के मार दूंगा, पाछा कौन बताओगा उनने किसने मारी सै? कह दूंगा मर गई आपे। दिमाग ना खराब करे इतनी बार में, एक कप चाय का प्या दे यार मन्ने। ठीक है यार, मैं उठ के काम लाग लूँ सटक सटक, पर नहीं, माथा मारना मेरी गेल्या आड़े बैठ के। देख, मैं तो जाऊँ खेत में, काम बने तो कर लिए, ना पड़ी रहिए, मन्ने कोई मतलब ना सै। चाय की कॉफी प्या दे। ओहो, ले, यो और पोछे पर तावली। चाय की कॉफी प्या दे। हाँ, ये छोड़ दे, छोड़ दे, मैं खेत में जाऊँ। प्या दे ने। हाँ, तो बनाऊँ सूं, डट जा। अच्छा, फिर ठीक है, जाओ। डटे है ना लुगाई। बिस्कुट धरे हूँ मैं डब्बे में। ले आती हूँ, गोली ले लूंगी मैं। गोली ले लूं। मार ना दिए। ना मारूं कोनी, जम्मा भी ना मारूं। खड़ी होइए, खड़ी हो, खड़ी हो। बाहर मर लेनी अपनी सासू वाली। तेरा किमे ना हो रहा, चल। दे देना। हाँ माँ। डटे ना। यो भी हालने लग गया, ठीक कराना पड़ेगा रे। कति हाल गया। जावां बाजार कांजी। प्रीति, हाँ बैठे। ठीक सै ना? अर नू चाणचक किस तरह? एकली, बटेऊ कोनी आया? बटेऊ के करण आवैगा? उनने कति जीणा हराम कर राख्या मेरा, जब आई उस घर ते लिकड़ के ना मैं। हाय बेटी, के बात होगी? तू तो झुंझळ मारी सै। झुंझळ में साची आऊं बाबू, चिड़ियाघर है वो, ओड़ै आदमी ना रहंदे। तो बेटी, किमे बात भी होगी, बात तो बताओगी। किमे बताण जोगी रही है कोनी बात। क्यों कोन रही? और तू बैग ठा के आगी, कम से कम सोच सर, फोन पे बता दिया रे, मैं आ जा रे उठै। फोन पे बताण में के फायदा होया बाबू? इतने मार दे तेरी छोरी ने, फिर के करे तू? अच्छा, उनकी इतनी हिम्मत है, अक तेरा हाथ ला देंगे, तो एक बार मन्ने फोन तो करा रे, मैं उन्हें पाधरे करूँ जाके उठै। बाबू, इब कर दिए पाधरे उनने, इब कर दिए कसर पूरी। अरे कसर कोनी बेटी, इब तो वो तेरे में गलती काढेंगे, हैं, अक नू कहेंगे, आपे रूस के ने अर ठा के बैग चली गई, तने यो काम नहीं करणा था, सुथरा कोन लागै नू बेटा। तो बाबू उनकी मार खाई जाऊं के मैं, पत्थर की हूं के मैं? मेरे भी जी है, मेरे भी दर्द होवे है। तो मैं कद कहूं सूं उनकी मार खाई जा, अक उनकी किमे सुणे। अरे एक बार मन्ने समाचार तो कर दिया रे, मैं आपे देख ल्यूं यार। वे तो नू सोचैं जणू की बावली बूच है, इनके आगे पीछे किमे सै ए कोनी। नू ना बेरा मेरा बाबू खा जाएगा इनने काचा ने। अरे तो कोई बात कोनी, कहानी के हुई, कहानी थोड़ी बहुत तो बताओगी। कहानी बस नू है बाबू, मेरे पे कोन रह्या जा, साफ सीधी बात है। भाई, नू के पार पड़े सै, देख, थोड़ा बहुत तो रोला घर में हो जाया करे, धणी बीर का भी हो जा, सासू बहू का भी हो जा, फिर बेटा नू रूस के आया कोन करे सै, थोड़ा बढ़िया कोन लागे। बाबू, आए ने मन्ने 10 मिनट कोनी हुए और तू लेक्चर देण लग गया। मतलब, मेरा इस घर में किमे कोनी ब्याह दी थी तो मैं। ए बेटा, तेरा मेरा भी कुछ होगा इस घर में। अरे सै तेरा घर है, हम के नाटां सां, कद दिया राजी खुशी तो। बेटा नू सुथरा कोन लागे, अर नू कहा करे सै बेटी तो ब्याह पाछे है ना, उसका सासरा ए हो सै। देख बाबू, बुरा मान चाहे भला मान, एक तलाक मैं ना जाऊं उनके घर ने। के तो उनका फैसला कर दे, के प्यार तै उन्हें समझा दे। कोई बात कोनी, समझाऊं भी गा, बात भी करूंगा, और नू भी बेरा पाड़ूंगा गलती किसकी सै। हाँ, कोई बात नहीं बाबू, कर लिए बेरा। और रही बात पा ठा के आण की, बाबू कत्ती अति आ ली थी जब आई हूँ मैं। कोई बात कोनी बेटी, मैं बात करूंगा। और गुस्सा नहीं करया करे, गुस्सा में काम बिगड़या करे, बण्या कोनी करे सै। जा भीतर जा, तेरी माँ पा, चा पाणी पी ले, रोटी खा ले। बेरा कोनी भाई, छोरी तो इसा गुस्सा में आई सै, नू तो कोनी बेरा कसूर इसका सै के आगल्यां का सै। बात का बेरा पाड़ां जी। ए आ जाएगी के रिया बाहर ने, अक थारी या कुत्ता बिल्ली वाली। के हो गया माँ? बेटी, सारा दिन कट्ठे होए ने अर थारे सींग फंसे ने, कुआं प्यार तै ही बतला लिया करो। मेरी माँ, प्यार ते बतलाऊं थे, मन्ने तो इतनी सी बात कही थी माँ, मेरा सिर दुखै है माँ, मन्ने एक कप चाय का दे दे बना के। ले बेबे, या ए प्यार तै बतला सै थारी, तो लड़ाई तो थम लठ ले लेके न कर द्योगे। जे चाय घूंट पीणी थी तो मन्ने कह दे, मैं बाहर नहीं थी, मैं बना दूं है। क्या खातर माथा मारे थी उस गेले? प्या दी बिल गड्ढो, मैं बना के ल्याऊं सूं। रहण दे माँ, मैं बना ल्याऊंगी इब तै। ना बनावा क्या ने? एक मुट्ठी हाड्डी सै इसकी, अर कुआं चढ़ गई फटपेड़ में, तो इसका चरखा हथौड़े पाओगा तू। बस लेण दे, जेल में पैर मारूंगी, जे इसका किमे हो गया तो। बेरा है दिल्ली तई जागी या बात। इसका किमे ना बिगड़े, ये दो चार धर लेण दे मन्ने। देख ले माँ। मन्ने कुछ नहीं कही है। मन्ने को तेरा के बिगड़ा, मूसळ सै गा, तू बना दे तो चा। एक समय खेत में जा सूं। अरे चा पीजिए, मैं बनाऊं सूं। देख ले माँ, नू ताता रहा है मेरे ऊपर। ए बेटी, तू चाल कर ले आराम, मैं बना के ल्याऊं सूं चा। ना माथा मारया कर इसके लिए। ठीक है माँ। माँ। प्रीति। माँ। ए बेटी, न्यू कुकर ले मन्ने दे झोला। बटेऊ भी आया है के? बटेऊ के करण आवै था, मैं आगी, वाए बहुत हूँ। एक बात बता माँ, जब तन्ने मेरा ब्याह करा, कम तै कम नू तो देख ले, किसा ए घर बार था, किसा ए नहीं था। के कमी है? नू पूछ माँ, के कमी कोनी? निरा तो बेवड़ा है और निरे मेरे हाड़ तोड़े है। नू बता मैं किस तरह रह लूंगी इसके धोरै? बेटी, घर में धणी बीर की सौ कहा सुणी होया करे। हर लुगाई का आदमी ने हाथ पकड़या और नाराजगी मिटी। तन्ने घर बसाणा ना आवे, थोड़ी बहुत तो सोची हो। तेरी सासू ने पूछ के आई है कि ना? माँ, एक बात बता, तन्ने सारी कमी मेरे में लागे है के? तन्ने नू कोनी बेरा तेरी बेटी किसी है के किसी कोनी? बेटी, तू मेरे जाम रही सै, मैं तेरे ना जाम रही। तू तो नू कहण लाग रही जणू कि मेरे में सारी गलती हो, उनमें किमे गलती कोनी, शाहपुरुष है ना वे तो। मैं न्यू कोनी कहंदी अक तेरे में कमी सै, मैं न्यू कहूं सूं लुगाई में सहन शक्ति बहुत होया करे। तो कितनी करेगी लुगाई सहन शक्ति, नू तो बता दे माँ। इबे तो तेरे बालक भी ना होए है, जब बालक हो जाएंगे, फिर वह आधे बालक तंग करेंगे, फिर सासू ससुरे तंग करेंगे, बूढ़ी हो जाएगी तेरी सासू, इबे तो चाले सै उसके, और बटेऊ भी तंग करेगा, फिर कुकर बसेगी बेटी? ओड़े भी नू ही कहानी रह्या करती, इब उरे भी। देख माँ, बुरा मान चाहे भला मान, एक तलाक मैं कोन जाऊं उनके घर ने। और जो तमने इतनी भूंडी लागूं ना मैं, रेल के तले आकर न मर जाऊंगी मैं। जे न्यू तेरे की ढाल सारी लुगाई मरण लागी, फिर तो तेरा बाबू तो कदे का पिया करदा, मैं तो मरूं तो तीन चार बार मरूं। वो टेम अलग था, यो टेम अलग है इब। तू आजा, चा पी ले, आजा। चाचा। हाँ भाई। वो बाजरा सारा डांगर खा गए, उसका बाड़ बूड़ कर दो भाई। तार तूर लगवा दो। तार लगवाने पड़े, छोरे ने कही तो थी। अरे डांगरां ने तो भाई खून पी लिया। गौशाला भी खोल रखी सै गाम में, फिर ले तो जा सैं, चंदा भी ले जा सैं, पूली भी ले जा सैं, तूड़ी भी ले जा सैं, और करें किम्मे कोनी, सारी फसल ने खा गए। रात ने खोल हैं। रात ने के भाई, लोगां का है ना, दिन डूब लिया। उसने ताड़ तो आवा रे। ताड़ तो आया। ठीक करया रे। एक कोन थी। हाँ, बेरा नू तो लंगार का लंगार हांडे का सै। लंगार था। अरे, एक बात बता भाई, जमींदार भी के करे, 24 घंटे के खेत में बुआ जा सै, कुढ़ाणी तो घरां होगा और खेत में रहेगा, तो कुढ़ाणी आंख भी फूटेंगी, नींद भी आओगी। या ए तो कहूँ था, जब बाड़ ढंग की हो, तार तूर खांचे जाने, तो बचाव हो जा। वो थार लग चक्कर में हर लेना और खा जा। ठीक है भाई, ये तारां वाला खर्चा है ना, करना पड़ेगा। अरे वो पोल कै एक रुपया क्या हूँ सै? पोल तो सीमेंट वाले। वह, हाँ। वह तो नुका सस्ती हैं, 500-700 रुपया एक पड़ा है। और सस्ते तो क्या कैसे हैं? और? खेत में कितने लाग जाएंगे? इब देख ले कितने लगाओगा, वो तो तेरी मर्जी है। कितने के वो देखिए, इतनी इतनी दूर पर लग गए सैं, 10-10 फुट पे। उन्होंने 50-60 तो लग जाएंगे। एक साइड की करवा दे, एक साइड की मैं कर लूंगा। हाँ, नू कर ले भाई, अपना शेयर में कर लेंगे। और? खर्चा आधा तू दे दिए, आधा मैं दे दूंगा। दोनों का बचाव हो जाएगा। हाँ, तो एक काम करे, ये तो आज चाले ना तड़के से ना, ट्रैक्टर ट्राली ले जाके ना तार भी ले आवांगे और पोल भी ले आवांगे, और भाई गाड़ ले देंगे, नहीं तो सारा उजाड़े देंगे फिर। उजड़ लिया आधा तो। भाई, के करां, इब तो पोट आ रहा है बाजरा। इब खा गए ना, तो फिर सीटी भी ना होंगी उनके। कड़बी तो ले लिए, सीटियां की बाट देखे है। अरे किसी कड़बी? डांगर तोड़ करेंगे उसने। अरे ये आजकल डांगर भी तो इसे हो रहे सैं, राठे। ये नू मरे सुरे खांदे चाल गेल नै पुंजड़ तै नू देख रहे सैं, अक किमे बच रहा सै अक ना डाली। साफ कर दे सैं, ये तो थ्रेसर सा लाओ हैं। डांगर देख के खाया करदे, नू ए कोन बेरा के खाणा है, के कोनी खाणा। अर के खाणा है, तू तारां की बिकै सै, ये तारां में के भी लिकड़ ज्या सैं मेरे सुसरे इसे सैं, कम तै कम भी चार चार तार लाणे पड़ेंगे। देख कितनी आराम तै सुत्ती है। मन्नै तो 4-5 दिन हो गया इन्हें कुछ भी काम ना करती। और माँ भी इतनी मेहर करे इसकी, इसके तो ऐश हैं। और एक मैं सब दिन काम करया करती, फिर भी उनकी सुण्या करती। न्यू तो ना रहण दूँ इननै, कोई ना, इब दिखाऊंगी इननै, क्यूकर आराम तै रह्या करै। भाभी। हाँ। चा पी ले। मन्नै कह देती, मैं बना लेती। तू सुत्ती थी, मैं कहा मैं बना दूँ। ये के सुत्ती थी, इसनै छोरी नै सुआऊं थी, या तो सोई ना, फोन देखण लागी अर मेरी आँख लागी, बेरा ए ना पाट्या। ल्या। और रोटी राटी खा ली तन्नै? हाँ, मैंने रोटी खा ली, रोटी बना भी दी यार। अच्छा, बना दी? टेम तो देख ले, 11 बज रही है। ए हाँ, बताऊँ के है, या छोरी साबत रात ना सोनती है, और इसके चक्कर में फिर मन्नै भी नींद ना आती, तो फिर वार ती सो जाऊँ हूँ। माँ नै कह राखी मेरे तै, बोले, "बेबे, तू वार ती सो जाया कर ना, फिर तबीयत खराब हो जाए।" सही है भाभी, मेरी माँ है ही इतनी अच्छी। अर मन्नै देख ले, सारे दिन काम करूँ, फिर भी मेरी सासू जीण ना देती मन्नै। कोई ना जीजी, टेंशन ना लो, एक आधी लुगाई हो जाए है कंजरी, और बुढ़ापे में ना दिमाग बालकां बरगा हो जाए है, दिल पे ना लिया करो। और थारा तो फिर भी खेती बाड़ी का काम है, तू तो खेत में भी चली जाए, खेती बाड़ी का तो आड़ै भी है, पर तेरा भाई इतना अच्छा, मन्नै तो बेरा ही ना पटण देता, खेत का काम कोड बर हो जाए है, और घर के मां ना बेरा पटण देती। मेरा तो कति स्वर्ग में साजा है, इतनी अच्छी मेरी सासू। जीजी, मेरी तो सासू ना कति मेरी माँ बरगी है, मन्नै तो घर की भी याद ना आंती। बढ़िया है भाभी, चाय पी ले, वा ठंडी हो जाएगी। हाँ, तेरी कित है? ठा ले नै। तेरे चक्कर में चाय और ठंडी होगी भाभी। एक जोटा ला दिया, मैंने कहा तड़के तड़के चल घामड़ा घामे मार दी। तो लेणी थी। तैं को लिकड़ी घर तै, यो काम कर लियूं, यो काम कर लियूं। अर तन्नै बेरा सै लोग बाट देखी जा सैं, अक महीना का दो, 8 बजे जा बैठे बैंक आगे। मन्नै न्यू बता, छोरी आ रही सै, उसनै किमे रोटी पाणी खुआ के लिकड़ूं ना? मैं तो 8 बजे तैयार हो लिया था, तू भोजन करके लिकड़ी सै, मैं भूखा बाणा देख ले, गलती तेरी सै, कह मन्नै सै। मन्नै तो कह ही दे हो, पर न्यू भी सोच्या कदे घर में कितना काम सै, 100 काम सै, लुगाइयां नै 70 जगह हाथ मारना पड़े। मन्नै न्यू बता, इब तो तीन जणी हो रही सै, तैं सै, छोरी सै अर बहू सै। इब छोरी पे काम करवा ल्यूं के? इब के करां, छोरी आ रही सै तो भी काम भी कर ले थोड़ा बहुत, के बिगड़े बता, काम तै के माड़ा हो आदमी। सच्चे एक बात बता, छोरी नै महीना हो गया आई नै, ना तो उस बटेऊ का फोन आया और ना उसके माँ बाबू का कोई फोन आया। और मैं फोन करूँगा, ठांदे कोनी। स्याणा, मन्नै तो न्यू लागे अक उन्हें में खोट सै। मैं तो न्यू सोचूं थी अक अपणी ए प्रीति किमे खरै सब आगी सै। खोट तो मन्नै भी एक बार न्यू को लाग्या था, मैं कदे छोरी बालक सै, या गलती करे आई हो, फिर ही मेरा न्यू जचै सै, अक खोट तो सारा उनका सै, नहीं तो आ कोनी हार के छोरी में खोट हो, तो आप ही न्यू लाणे द्यां, सुलाणे द्यां, थारी छोरी न्यू करे सै, न्यू करे सै, ना तो आए और ना फोन ठांदे, ना बात कर दे। बेरा कोनी, भळो छपड़ोगे, मैं ही पूछूंगी प्रीत तै, बेबे, बात के सै, वा साची बात बता दे। मैं तो पूछी तो मैं भी थी, बेटी किमे बात सै वा बता। न्यू बोली, बाबू मेरै मारै सैं, मन्नै तंग करै सैं, हैं, अर ना मन्नै दाऊं सुथरी ढाल रखैं। फिर जा आ एक दिन किसी आस पड़ोस कान्नी लेगे। अरे वो छोरा रहा वो विजय, वो घणा ही स्याणा सै, उसनै लेके चल्या जा। मैं मखा एक बार फोन पे बात हो ज्या, तो न्यू तो बेरा पड़ ज्या, अक बात के सै और मामला के सै। वो छोरी नै पूछूंगी मैं। आखिरी में तो जाणा ही पड़ेगा, लेकिन किसे न किसे नै। माँ, मन्नै तू एक बात बता, मन्नै कै दिन हो गए उरै आई नै? एक महीना हो गया। तो तू काम क्यों लागी रहे? भाभी क्यों ना करती किमे काम है? यो के और किसे का बेटी? फिर माँ, तन्नै बतेरा काम कर लिया, वा क्यां खातर है? बेटी, घर का काम सारयां का हो सै, अर बांट बांट के कर ले नै तो बढ़िया रहवै। एक जणा पे लादे जा, उसका के जी कोनी। एकली तू ही तो लागी रहे है, या ही बात तो तन्नै कहूँ मैं। फिर मेरे के याणा बालक सै, उसनै छोरी कोनी सोण दे सारी रात। फिर छोरी नै तू राख लिया कर माँ, वा काम कर लेगी। मेरे बर्दाश्त ना होती कि मेरी माँ सब दिन काम करे जा अर वा बैठी रहे। बावली बेटी, टाबर माँ बिना रह्या करे के? अर फिर मैं कै दिन राख ल्यूंगी? माँ तो माँ हो सै। थोड़ा बहुत तो करा लिया कर किबे काम है। तू छोड़ इन बातां ने, घर का काम तो न्यू चलता रहा। छोड़ इन कामां ने, भाभी ने रुक्का मारूंगी, आपे काटेगी सब सब्जी। सुन, मन्ने तेरे ते बात करनी है, रुक कर जा। राखी बात। मन्ने न्यू बता, ये तो कदे मैं कर ल्यूं, कदे वा कर लिया, काम चल जाए। इबे मेरे हाड पैर चाल से। तू न्यू बता, बटेऊ का फोन फान आया था? बटेऊ का तो कोई फोन फान ना आया। तो बेटी, तू कर ले, तने कितने दिन हो गए आई ने? तो माँ, जब वे ना करते तो मैं क्यों करूं? वे तो राजी हैं। हे बावली, तेरा घर से वो, और अपना घरां जाण तै कोई न्यू कोनी कहा करे अक तेरा बट्टा लाग जाएगा। ए माँ, बट्टा लागो चाहे ना लागो, मन्ने थारे ते कितनी बार समझा दिया बात, थारे समझ ही ना आती, ना जाऊं मैं उड़े। तो तू के चाहवे है, हम तने तलाक दुआ द्यां? हाँ। गुड्डा गुड़िया खेल कोनी। अरे कागज पर दस्तखत करया तै रिश्ते ना टूटे। ब्याही से पंचायत के बीच में, सात फेरे लेके गया से वो बटेऊ। तो यही चीज तो मैं समझाण लाग रही हूँ, लेकिन थारे समझ ही ना आती। मैं पिटण खातर ना दे राखी तमने, बहू हूँ, लेकिन बहू की ढाल तो ना राखती वे मन्ने। तो पिटण खातर मैं भी न्यू कोनी कहूँ अक तन्ने पिटण खातर भेज राखी से। तू फोन करे, तेरा भाई जावे, तेरा बाबू जावे, उनने पूछे सौ बात। तू मुंह ठा के आगी बेटी, और ना उनका फोन आंदा। मन्ने तो न्यू लागे से किमे न किमे दाल में काला से। साची बता दिए, कदे फिर तेरा खोट लिकड़े और फिर म्हारी नीची नाड़ हो। तन्ने भरोसा है कोनी के अपनी बेटी पे? गलती उनने कर राखी है, जब ये फोन ना करते। कोई बात ना, उन्हें ना करण दे फोन, हम बेटी आले सां और हम झुक जाणा सां। बेटी आला ही ना होया करे, ना तेरा बाबू फोन करवाऊं, ना मैं फोन करूं, और ना तू करिए। भाई ने कह दूंगी, वो आप बात कर लेगा। क्यों कह देगी भाई ने? अरे तो फैसला करांगे जी, बात करण तै फैसला होगा। अगर न्यू अपना मानिए ना तानिए। क्यां तै ल्याया तू मन्ने आज खेत में? कुलाबाती करवाणा खातर। कुलाबाती करवाणा खातर? तन्ने दाऊं बेरा, मन्ने इतना भुंडा तो घाम हो रहा, और ना मन्ने टोला भर के चालना आता। छतरी लियाऊं तेरे खातर? हाय। हैं? छां में बैठा दे ना, सीला पानी प्या दे। देख, वो जांडी से ना, दिखण लाग रही है। दिख रहा है। वो जांडी तले चलांगे, उड़े बैठांगे थोड़ी बार आराम ते। अच्छा, अच्छा। अच्छा, एक बात बता, मेरे नू समझ में ना आ रही। ये प्रीति खुद तो लड़ के आई से, अक अगले ने किमे कही से, समझ में ना आ रही बात। देख स्याणा, मैं तो के बताऊं इब, थारी भाण से, मेरे तो फालतू तो तमने बेरा होगा, सारी बात तमने तो बता दे है। बात तो ठीक है, फिर नू बता, ना तो अगले फोन आया, और फोन करां, वे ठाण कोनी लाग रही, समझ में कोनी आ रही बात। फिर तो स्याणा, मन्ने रोळ लागे बात में, तम के तो फोन फान करके देख लो, ना तो जा आओ एक बार। अरे खेती बाड़ी तो फुर्सत लागे जद ने। वा बात भी है, अरी में खाद भी मारना, देखिए। खाद तो पीला होता है यो। के हो गया? बटेऊ का फोन आ गया। अच्छा। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक हो के? हाँ, हम तो ठीक सां, थम बताओ। बस काटां हां दिन किसे ठीक सां। के बात है? वो नू कहूँ था, थारी भाण आ री घर ने, थमने कोई पूछा पाछी कोनी करी, के बात होई, के नहीं? पूछा पाछी तो जी करी थी। फिर नू कह, बोले मेरे को लड़ाई करे हैं, बोले मारी मेरे। देखो जी, इसी कोई बात कोनी जी, मैं तो यह कहूँ, अपनी भाण ने थोड़ी घणी समझाओ। थम समझदार हो, थम हो घर में बड़े, माँ बाप थारे पाछे सैं, अर थम जिम्मेदारी लो, उन्हें कहो घर बसाण आले लखण कर ले। इब जांदे जांदे भी वा वा बात कह के गई है मेरे तै, अर खुद लड़ाई करके गई है। मैं तो हाथ पां भी जोड़ लिए थे, फिर भी ना मानी। तो के बात सै वो मन्ने बता दो, मैं समझा दूंगा। साहब, किमे बात ते समझ में आ जा, तो मैं बता दूं थमने, किमे बात का कोनी बेरा। बात का है ना बेरा। उसका तो जी में आवे जिब तो लड़ाई कर ले है, जी में आवे जिब अपने बैग ठा ले है। बताओ, ये घर बसाण आले लखण है? कोई ना, मैं करूँगा बात। अरे एक काम करो ने, फोन पे ना तो हमने थारा मुंह दिखे, ना थमने म्हारा मुंह दिखे, थम आ जाओ ने। कोई बात ना साहब, चलो आपने न्यू तो कही, आ जाओ, मैं तो आ जाऊंगा। कदे देखियो थारी भाण किमे और एलम घाली पावे और थम मेरे सर पर चढ़ो। ना ना, या चिंता ना करो, मन्ने बेरा से, थम टेंशन ना लो। मैं सूं ही बे। मेरे तो साफ नाट के गई थी, ना मेरे धोरै फोन कर दोगे, और फोन कर दो अच्छी बात नहीं रहेगी, और ना मेरे घर ना बड़ जाओगे। तो थमने अच्छा घर उसका ना है बे, ठीक से माँ बाप जीण लाग रहे हमारे, घर माँ बाप का है। तो चलो ठीक है साहब, मन्ने बता दियो कद आणा है, किस ढाल, मैं उसे दिन आ जाऊंगा। कद के, तड़के आ जाओ। चलो ठीक है, कोई ना, मैं करूँ तैयारी, आऊँ। ठीक से। सैनी, एक बात बताऊँ? बात वाई भाई। बटेऊ की बात सुणा ने, तो रोळ सारी छोरी में लागे। सारी। कोई ना, सोई तो बूझ ले। देख स्याणा, भाई बात पाई, ज्यां तो कहूँ, छोरी ने ससुराल का नाम लेते क्यां तो छो उठे है। रोल तो आड़े है सारी। और तो सही बात ठीक सै, तड़के बट्टे हो जा, बात हो जाएगी, बूझ लेंगे। और फिर मन्ने नू बता, तू आड़े खड़ी होके बातें पकौड़े तारण लाग गई, घर का काम ना करना है? चालो, छोड़ के ढीले होठां दोनों। एक बात कहूँ के? दो कह ले। घाम हो रहा है और मन्ने डोले भर के चालना भी ना आता। हाँ, मैं समझ गया। पद्दी बिठा ले। हाँ, मैं समझ गया। ये देख, आड़े खामखाई माणस देखे, आगे आगे ले। क्या हो गया? भाभी, हाँ? मन्ने तेरे पे दया सी आ जा है। के बात है? बात के होती, तू तो सारा दिन काम करी जा है अर खेत में भी जावे है, अर माँ फिर भी तेरी बुराई करी जा है। माँ बुराई करे जा है? बावली है के? किसने सिखा दी तू? अर रहगी खेत की, वो तो तेरा भाई ऊँ लेके गया था मन्ने, कई दिन हो गए थे घरां पड़ी ने, मन्ने कही थी माँ हांडा ल्याओ बाहर, ज्यां तै खेत कानी ले गया था। भाभी, तू तो उनकी इतनी मेर करे है, अर वे तेरी कती मेर ना करते। प्रीति, इसमें मेर लेण आली के बात है? म्हारी तो कदे लड़ाई भी ना होती। अर तेरे बहम बुहम होया है के मैं? सही कह भाभी, मेरे बहम हो रहा है। मैं आज ताई बाला कने गई थी अर माँ ने तेरी इतनी इतनी चुगली कर राखी है, पूछे ए मत बस। ताई बाला धोरै? हाँ। ए, ऊँ कह दी होगी उसने, वा ऊँ मन्ने देख के ऊँ राजी ना है। भाभी, मैं झूठ बोलूँ के? किमे तो कही होगी जब मैं तन्ने कहण लाग रही हूँ, इतने दिन हो गए, आज तै पहले तो ना कही मन्ने तेरे तै ये बात। ताई बाला ने कही है? हाँ, सबने के, मन्ने कोन दिखे, कै दिन हो गए मन्ने आई ने। तेरे आगे तो कती मीठी बनी रहे है, और बाहर तेरी इतनी चुगली पिटे, कित्ते कोन जाओ, सत्संग सत्संग आवे, और नू भी कहे, मेरी बहू तो किम्मे कोन लाई। बता भाभी, तू के ना लाई, पूरा घर भर राख्या तन्ने सामान का, फिर भी तेरी चुगली करे माँ। या बात थी? अर मेरे आगे इतनी अच्छी बन के दिखावे है, आगे आगे काम कर दे है, ठावे भी मन्ने वारी है, बेटी बेटी करे है, और मेरे पीठ के पाछे मेरे पीठ में छुरा घोंपे है। और लेण देण तै के कोई बड़ा हो जा है? जिस बाप ने अपनी छोरी दे दी, उसने सब कुछ दे दिया। मेरे मुंह पे तो कदे ना कही लेण देण की, बाहर के आगे जाके कहवे है। देख भाभी, बात तो या ही थी, मन्ने तेरे तै बता दी, इब तू मान चाहे ना मान, वा तेरी मर्जी है। प्रीति, देख, मन में कई ढाल के सवाल उठे हैं। जिस हिसाब तै तू बतावे है, तो तू के गलत कहती होगी, तू भी मेरी अपनी है। और जिस हिसाब तै माँ मेरी गेल्या रह है, नू भी लागे ताई बाला झूठ बोले है। मैं के करूँ, तू बता मन्ने, मैं के करूँ? भाभी, मन्ने तो लागे है कि माँ ये सब क्यों करण लाग रही है, लेकिन फिर भी मन्ने तेरे तै समझा दिया है, इब तू समझ जाइए। मन्ने तेरे पे दया आई तो मन्ने तेरे तै बता दी। ठीक है प्रीति, देख, मैं तो क्याहें की भी कमी ना छोड़ती, 24 घंटे हाँ जी हाँ जी राखूँ हूँ, आगे तै आगे काम करके देती हूँ, फिर भी। अरे, क्या हो गया? कोई घर तै फोन आ गया के? ओ भागवान। ना बोले मेरी गेल्या। ले, और भीत में टक्कर मारण लाग ज्या। के बात सै? अरे बोल ज्या। मार ले भीत में टक्कर, जा, पर मेरी गेल्या ना बोले। के ना करा मन्ने इस घर खातर, फिर भी मेरे कर्मां में भलाई कोना। के ना करा मन्ने। अरे किसने के कह दिया ओ भागवान? के बात सै? पर एक काम, पहला चुप हो जा। के बात सै, नू बता मन्ने। किसने के कह दिया? बताओगी? के बताऊं तमने? बताण जोगी बात हो तो मैं बताऊं ना। फिर एक काम कर, रोए जा बैठी बैठी, ना बताओ बात ने। तन्ने मैं कड़वी लागण लागी, जुकर माँ ने लागूं। वा भी चिंगर चिंगर बोले है, अर तन्ने कोई मतलब ना रह रहा इब। बावली बातां ना लाग्या करे, माँ ने तू अच्छी कोन लागदी, तन्ने बेटी बेटी राखे साबत दिन, किसने बगा दी? बेरा मन्ने जिसे की बेटी बेटी राखे है, मेरे मुंह पे तो बेटी बेटी कर ले है, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी, हाय मेरी बेटी। और बाहर जाके के के कहवे वा लुगाइयां ने, अक या तो नांगी बुच्ची है, अपने घर तै कुछ ल्याई कोन्या, हैं? वारी उठे है, काम ना करती, छोरा भी इसने अपने काबू में कर रख्या है, ना मन्ने बालक लेण देती, बेरा नी के के कहवे है या। मैं माँ तै बात करूं, अर तू चुप हो जा। आई आग जाएंगी फूट, आंधी जाएगी हो, पाछा कोई ना हाथ पकड़ के ले जा तन्ने। भगवान ठा ले ना जब राजी मैं तै। ओ हेलो, भगवान ठा लेगा ना ये बालक, अर मैं कड़ जावांगे। पाल लियो दोनों माँ बेटा, मैं क्या अच्छी लागूं तमने? दिखे है सपोर्ट? हाँ बस, मार और ले, या एक कसम। चुप हो जा, मैं करूँ माँ तै बात। सै के कोसी ना है। क्या आग लाग रही बाबू? ए बेटी, तेरी माँ कड़ै है? नू किस तरह बोलण लाग रही है रे? किस तरह के बोलण लाग रही हूँ? सीधा भीतर पड़ताण लाग रहा तू, बैठक में तो रुक्का मार दिया रे। ए बेटी। नू कोन बेरा के बहू बेटी आगे रहे हो? अरे सारा बेरा भाई, खंगारा भी करया है, अरे मैं तो जोर तै बोल्या हूँ, देहली के भीतर तो पाँ कोन टेक्या, इसी के बात होगी? मन्नै किमे जुल्म कर दिया के? बताओ के कहो थे? तेरी माँ नै बोल दे भाई, काम सै मन्नै। मेरी माँ नै बोल दे, मन्नै बता दो फिर, वो नै बताओगे के न्यारा? अरे उससे तो काम सै बेटा, तेरा काम कोनी। अर तू इसी झुंझळ में क्यों आ रही सै? मैं तेरा सुसरा सूं, तेरा बाप समान सूं, किमे तो सोच्या कर बोलदी आणी। बाबू, मन्नै ठेका ले रख्या है सबके काम पूरे करण का? इब मैं रुक्का मारूंगी जब मेरी सासू बाहर लिकड़ के ना आओगी, जब तुम उसनै काम बताओगे। इतनी बार में तो मन्नै ना बता दो यार। बेटी, तेरे तै काम कोनी, उससे तो सै। के करण लाग रही सै भीतर बड़ी बड़ी? अरे बहू क्यों चिंगरा रखी सै? क्या हो गया ये? जोर जोर तै बोलण लाग रही, तेरा सुसरा लागै सै यो, स्यामी क्यों बोलै है? क्यां तै माँ, बोलण नै के कर दिया? ये इतनी ऊंची ऊंची बोलण लाग रही, कदे भी ना बोली। कदे भी ना बोली। बोली तो साचली कोन्या, इब तो मेरी आंख्यां पट्टी पड़ रही थी, ये मेरी वा पट्टी उठ गई आंख्यां की। बेटी, के कहण लाग रही सै तू? के कहण लाग रही सै तू? माँ, इतनी भोली ना बणे। अर के कह है, अक तू कुकर बोलै है तेरे बाबू तै? मेरी तो छोड़, तू के के कह के आया बाहर लुगाइयां नै? जितनी इज्जत मेरी करोगे ना, उतनी फिर मैं थारी करूंगी। बाहर लुगाइयां नै? के कह आई, के कहण लाग रही है? जणा मन्नै कड़ै टेम सै बाहर लिकड़ण नै, मैं तो घर का ए करे जाऊं सूं। क्यों झूठ बोले है माँ? ताई बालां धोरै बैठ के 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 पाड़े तवाड़े करके आई है तू? म्हारली तै किमे ल्याई कोन्या, नांगी बुच्ची है, काम कोन्या करती, दोपहर ती सूती पड़ी रह है। बेटी, बेटी रुक, मन्नै न्यू बता, मैं लोग्यां आगे कह के आऊंगी, फिर मैं सीधी तेरे तै कह दूंगी। तो इसे बात का तो रोणा है, मेरे मुंह पै आके फूक दे यार मन्नै। ए मन्नै कदे मुंह में बात कोनी घाली। अरे इस पर किसने सुन ली? इसका किसी ने कान भर दिए बहू के? स्याणा, मन्नै बेरा पाट गया। ए प्रीति है। बेरा पाट गया? के बात है? छोरी के करेगी इसमें? रुक जा, मैं माँ सूं, मन्नै बेरा सै। या आ गई। क्यों हो गया माँ? बता के के कह के आई ताई बालां नै या? तेरे ताई बालां धोरै गई थी ना कल तू? गई थी माँ। के कह के आई है? मैं तो किमे ना कह के आई। तो तेरे ती के कहती वा? वा कहती कि तेरी माँ नू नू कहती। के कहती? के कहती? बता नहीं, चुप क्यों है? मेरे आगे तो इतनी तर तर जबान चाले थी तेरी, बोलती क्यों नहीं बे? बता के कहती? माँ, वा तो किमे ना बोली। एक और मारवा इसके। हाँ। शर्म ना आंदी तन्नै आली सूकी लगाने में? हाय छोरी, ये काम करे सै? देख ले स्याणा, म्हारे घर में आस्तीन का सांप पड़ रहा सै। अरे हम तो तन्नै भली समझ्या करदे, अर तू उड़ै लड़के आई सै ना, गलती तेरी पाओगी, हमने तो रुक जा, वो बात तो क्लियर हो जाएगी, यो बटेऊ आण लाग रहा है। हाँ, उसके। हाँ। के कमी छोड़ी थी हमने तेरे लाड प्यार में, तेरे देण लेण में, तेरे तो खुआण प्याण में, ब्याहण थ्याण में कोई कमी छोड़ी थी के? कौन सी दुश्मनी काढ़ी है? तू अपना तो उजाड़ के आ रही है, मेरे में और आग ला दी तने। रे मेरी माँ बरगी सासू थी या, और तने मन्नै ऐड़ी तैड़ी लागण सिखाई। शर्म आनी चाहिए प्रीति तने। देख ले भाई। राम राम। राम राम बेटा, राम राम। राम राम बेटा, राम। नमस्ते जी। खुश रहो। नमस्ते जी। नमस्ते। हाँ। के बात हो गई थी? कितने दिन हो गए प्रीति ना आई ने, ना फोन करया, ना कोई लेण आए। फोन करया? के बात, किस नंबर पे फोन करो थे जो थम भी, क्यों ये भी कहते ने फोन ना ठांदे, अर थम लोग फोन ना करे। फोन करण की तो नाटक आ रही थी। के हो गया? के करण लाग रही है? दिखदा कोन तने? क्या कोन तेरे? तो के बात होगी? बात भी हुई होगी तो बैग पैक करण लाग रही है, लत्ते काढ काढ बगाओ है। म्हारे घरां जाऊं हूँ, बैग पैक करण लाग, दिखदा कोनी तने? बैग तो मन्ने दिख गया, फिर घर ने क्यों जा है? किमे बात हुई हो मेरे ते बता, थे तो बैग पैक करके चाल पड़ी। न्यू बेरा है, तेरे बिना इस घर में किमे कोनी। मैं किसका सहारा लागूंगा? मैं किसने किमे, किसे ने दुख सुख की किस तै बतलाऊंगा मैं? थे तो चाल पड़ेगी। मैं इस घर में एक सेकंड भी कोन रहूं। तेरी माँ ने तो मैं नौकरानी समझ ली, बहू ना समझती वा मन्ने। मैं समझा दूंगा माँ ने, तेरे तो काम करने की नाट जाएगी। अरे तू जाओ ना। तन तो समझा दी, हाँ। तने समझा दी, बहुत सुथरी ढाल समझा दी। ये समझा समझा दे, यो दिन देख लिया, ना तो क्या नए दिन देखना पड़ा रे। स्याणी, नू घर छोड़ के जाण में किमे फायदा है? नहीं, नहीं, तेरे घर के भी दुखी हो। हर सबसे बड़ी बात, ना माँ और ना बाबू घर ने। नू कहें बेरा ना के बात हुई गलत है, और बहू चलेगी। तो तन तो तेरी बहू तै कोई मतलब है कोनी, तन तेरी माँ तै मतलब है। रह ली उस गेल, हो ली तू भी राजी। राजी होण आली के बात होती? देख, वा तो माँ ए रहगी, अर तै बहू ए रहगी। बस उरे आके तो खूंड बाजे है, तन्ने तो वा प्यारी है, मेरे तै कोई मतलब ए तो कोन्या तन्ने। प्यारे थम दोनों हो, अर प्यारे इस घर में जो सदस्य हैं ना, सारे हो, सारे एक समान हो, पर फिर किमे तो सोच ले। बस तो क्यों लड़ाई करण लाग रहा है? मैं करूँ मेरा बैग पैक और जाऊँ मेरे घरां। स्याणी, मैं कड़े लड़ाई करूँ था, लड़ाई तो तू करण लाग रही है, क्यों जावै है? धर दे इस बैग ने। घुमा फिरा के बात सारी मेरे ऊपर गेर दे। तेरा तो किमे कसूर ए कोनी, सारा कसूर मेरा है इस घर में। मैं एकली हूँ ना इस घर में, और तो कोई है कोनी इस घर में। देख ले स्याणी। देख राखी है बाट, और जाऊं मैं, और फोन मत कर दिए, मैं तेरे बता दी तेरे ते बात, और ना ही मन्ने लेण आ जागा। या कौन सी सजा दे है? थारे गाम तो जा है, फिर या बात कि मैं तेरे ते बात भी ना करूँ, तन्ने लेण भी नहीं आऊँ। के बात, जमा रिश्ता तोड़ के जा के तू? हाँ, मन्ने तेरे गेल रिश्ता राखणा ए कोनी। स्याणी। आ गई होगी समझ, क्यों और समझाऊं इबे? या बात थी। हाथ पकड़े काम ना चले, चोटी पकड़ के बाहर कर दे। मन्ने तो आड़े खड़े होके थारी बात सुनी, मेरा कोनी, या तो थारा घर के गेल लिपट रही है, या तो कित्ते कोनी बसावै, सारा उजाड़े उजाड़ेगी। आए छोरी, बोले, ये संस्कार दिए थे के हमें? बेटा। हैं? अक उड़े तो आ जाइए और उरे भी आग लगा दिए। साची बता दे, बात क्या हुई है, या आई क्या खातर से? आई या न्यू थी, इसका टाइम पे उठना बस की कोनी, काम इसका बस की कोनी, और किसी की इज्जत करना इसका बस की कोनी। आई तो या न्यू थी, मेरा गाल पर थप्पड़ मार के आई थी। हाँ? हाँ, मैं इसका धणी हूँ, इसका बेटा हूँ, या कोई नौकर हूँ? आए छोरी, रे धणी तो भगवान हो से। भगवान। और तू गलती बतावै इनमें सारी, अक वो मेरे मारे से, मन्ने नू करे से, तंग करे से, और सारी गलती तेरी से। हाय, तन्ने शर्म आ है? तन्ने अपने बटेऊ के ऊपर हाथ ठाया, पाप में गलेगी। ए छोरी, न्यू नहीं के बेटी घर तै भाज्या जिब बाबू के दाग लागे है। जब बेटी सासर में अपना धणी पे हाथ ठा ली ना, उसते बड़ा दाग कोई कोनी नी। अर तन्ने तो वो काम करया है, इस बटेऊ आगे हम नजर मिलाण जोगे कोनी नी। मरण का काम कर दिया। के कहवेगा रिश्तेदार हमने? इब के करा तेरा? मेरे पे गलती होगी। हाँ। मेरी आँखां पट्टी बंध गई थी। क्या की? क्या की? किसने सिखाई थी? अरे कोई सिखा दे तो फिर भी बतावे, तन्ने तो कोई सिखानिया कोनी, तू खुद सिखाण लाग रही है। अरे देवता समान तेरी माँ, अर उस तै भी बढ़िया तेरी भाभी घरां आ रही, अर तू इनने की कोनी हो सकी, मेरी खद हो थी। मैं तो यह कहना आया था, ये जोड़ कोनी आती हाथ, मेरे बस की कोनी। ना जी। हाँ, ठीक कह से छोरी, हाँ, तो तन्ने म्हारी इज्जत माटी मिला दी। थम हाथ ना जोड़ो जी। अरे मैं तो मेरे घर का के हूँ, तड़कै नै आके जहर जहर घोल ना, ना, ना। कड़ लाग गए मेरे घर के। बेटा, हम माफी मांगां, हम बालक से। पे भी हो जाया करे। बाबू। कर दो माफ। तो खड़ी खड़ी के तन्ने पूजा पायां में पड़ के माफी मांग ले ना। अरे मेरे पायां में गंगा कोनी बहती, ठीक है? आगे तो कदे भी इसा काम ना हो। माफी मांग तेरी भाभी पे, माफी मांग तेरी माँ पे, जो इनका उजाड़न लाग रही थी, मेरा तो उजाड़े दिया था तन्ने। भाभी, कर दे माफ। छोड़, होगी गलती। छोड़ इन्हें। इनका कसूर कोनी। न्यू बता, काम ना बना तेरे पे। कह सके थी, अगर मेरे पे यो काम ना होंदा, बूझ सके थी। तेरी सासू थी, माँ थी वा। अरे या तो पाप की सै, वो तो धर्म की थी तेरी, हैं? उसने न्यू कह दे, माँ जी मेरे पे यो काम ना बनता। वो तन्ने बतावे, धमकावे ना है। बेटा, हैं? मेरे आज तई कोनी कही उन्ने तो, मन्ने कही थी एक दिन कि टाइम पे उठ लिया कर, हर काम करवा दिया कर, उससे कळ्या होगी। मेरी माँ तो आज तई कदे किमे कही कोनी, इन्ने सर पर धर के रखा कती कि मेरी बहू वर्गी किते बहू कोनी। हाँ, ये सिला दे है यार। मेरे आगे तो नू कहो थे, बोले नरी कंजरी मेरी सासू, मन्ने जीने ना देती, नरा काम करवा है। छोरी, देख लिया तेरा लक्षण मन्ने। रिया बेटी, जिसी मैं तेरी खातर चुगलखोर हूँ ना, इसी इसकी सासू खोटी है, मेरे समझ में आ गई। अरे बेटी घर तै विदा हो ना, जिब बाबू अगला नै हाथ जोड़ के न्यू कहा करे कि मन्ने 20 साल लाड प्यार तै पाली है, मेरी बेटी ने कोई दुख नहीं होना चाहिए। उस बेटी का के करे जो खुद एक दुखां की खान हो और ना दुख देंदी हो, उसका ना पीर और ना सासरा। जे अच्छी चाहवे ना तो चली जा, जे रट के रूस के इस घर में आ गई ना तो तेरी खातर वो गेट बंद है। माँ। सोच लिए। माँ, मन्ने ही माफ कर दो। इसकी बातां में आके ना मन्ने आप ते घणी उल्टी सीधी कह दी। और बाबू, बालक समझ के माफ कर दियो मन्ने। ना माँ, आगी मेरे सारी कहानी समझ। आगे तो कदे भी ऐसा काम ना करूँ जिससे तुमने शर्मिंदा होना पड़े। देख, मेरी बात सुन, अपना बैग पैक कर, अर बेटे वो गेला हो ले। अर संजीव जी, जिसने चाहे काट के दाब दियो, जब खोट हो ने, हम थामने नू कहने नहीं आवांगे अक या के करी। अरे बेटी, मेरी बात सुन, ये जीवन सै ना धणी बीर की दो पहिया की गाड़ी हो सै, ये सेती चालेगी ना जिद्दे बना। अर तू के सोचे सै, अक उड़े काम ना करेगी अर उड़े पंडा छूट जाएगा? काम तो बेटी आड़े भी करना पड़ेगा अर रह रह के करना पड़ेगा। भाभी भाई सैं ना, दो चार दिन की हो सैं, राजी खुशी बाहण आओ ना तो रखेंगे ना, उड़े तन्ने भी नौकरानी बन के रहना पड़ेगा अर उड़े तो तू रानी बन के रहेगी। अर बेटी, काम तो कोई माड़ा ना आया करे सै, अर धणी भगवान हो सै अर सासू सुसरे भगवान हो सै, उनकी सेवा करनी चाहिए। या बात ध्यान में राख लिए, आगे तो जो गलती होगी ना तो तेरी घेटी काट के मैं दाब दूंगा तने उड़े जाके न। चल। समझ गई ना?